आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करः दिवाकरा नमस्तुभ्यं प्रभाकरा नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं क्षीरपप्पाधरं देवन्तं सूर्यं प्रणमाम्यहं। लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवन्तं सूर्यं प्रणमाम्यहं। गिरिपुण्यं च महाशूरं ब्रह्म विष्णु महेश्वरं महापापहरं देवन्तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मितं तेजसां पुञ्जं प्रजिपूजा च वायुमाकाशमेव च प्रभुं च सर्वलोकानां सूर्यं प्रणमाम्यहम्। बन्धूकापुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवन्तं सूर्यं प्रणमाम्यहम्। सुश्रेषं विश्वकर्तारं महातेजप्रदीपनं महापापहरं देवन्तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं जगतान्नाथं जलाविविज्ञानोक्षदं महापापहरं देवन्तं सूर्यं प्रणमाम्यहम्। सूर्याष्टकं पथे नित्यं ग्रहपीडा प्रणाशनम्। अपुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत्। आमिषं मधुपानं चैर करोति रवेर्थिने। सप्तजन्मा भवे प्रोगी जन्म कर्मा दरिद्रता। स्त्रीतैला मधुमांसानि ये त्यजन्ति रवेर्दिने। न व्याधिशोकदारिद्र्यं सूर्यलोकं स गच्छति। इति श्री शिवप्रोक्त